कबीर साहब खे चयो त घणा ॾींहं थी विया आहिनि, महबूब खे तो ख़त लिखियो ई कोन्हे को, न को नियापो, न चिठी, न चपाटी। ऐं महबूब खे जेको आहे तूं ख़त थो लिख। कबीर साहब चयो त हाणे ख़त उनखे लिखिबो आहे जेको परदेस वियो हुजे। पहिरीं परदेस त आहे कोन, थी सघे थो तव्हांखे ॾिसण में न ईंदो हुजे, पर त हू त झुड़ वांगुरु जेको आहे मुंहिंजे मथां हर वक़्तु छायल रहे। ऐं हुनजा थाक जेके आहिनि उहो त मुंहिंजे तन ऐं मन जे तहनि में अॼुल आहिनि। हू मुंहिंजी जी में जायूं अॼु वेठो आहे, उहो धार त आहे कोन जो उनखे ख़त लिखां। थी सघे थो तव्हांजे लाइ धार हुजे, मुंहिंजे लाइ धार कोन्हे। उहो हर वक़्तु मूंसां गॾु, भई कीअं तोसां गॾु चवण आयो। इहे रिश्ता थींदा रूह जा, तव्हांखे रूह जे रिश्तनि जी ख़बर आहे कोन। बाक़ी तव्हांजा मिड़ी रुगो ईअं आहिनि, मफ़ादनि वारा रिश्ता आहिनि, उन करे तव्हां बाक़ी तव्हांखे जेको आहे ॾिसण में बि कोन ईंदो, तव्हांजे लाइ जेको आहे ॾूर पाए। मुंहिंजे त मन में अंदरि वेठो आहे, मुंहिंजी जी में जुड़ियो पियो आहे। कबीर साहिबु चयो त तन में, मन में, नैननि में, माना तन में, मन में, नैननि में, मुंहिंजे वजूद में अंदरि वसे थो। ऐं मुंहिंजे मन में मौजूदु आहे, मुंहिंजे दिलि में मौजूदु आहे, मुंहिंजे जी में मौजूदु आहे। छो तन में, मन में, नैननि में त्याग को कहा संदेश। चए उनखे कहिड़ो ख़त लिखिबो जेको माण्हू सां गॾु हुजे, माण्हू जे तन ऐं मन में जेको आहे वेठो हुजे, उनखे कहिड़ा ख़त लिखिबा। पटी ख़त उनखे लिखिबो आहे, पटी उसको लिखूं जो कहूं होए बदेस। कागज़ लिखूं जेको परदेस में हुजे। पहिरीं त परदेस में आहे कोन, हीअ त मुंहिंजे जेको आहे तन ऐं मन जे तहनि में ताकियल आहे। जो तन में, मन में, नैननि में त्याग को कहा संदेश। जेको मुंहिंजे तन ऐं मन में आहे उनखे कहिड़ो ख़त लिखिबो। कागज़ उसको लिखूं जो कहूं होए बदेस। लतीफ़ साईं चयो त मञा मुंहिंजे रूह जे वञे साजन विसर। जी साजन विसरंदो ई कोन। पहिरीं जेको आहे उहो माण्हू जे अंदरि में थींदो आहे। जेकॾहिं आहे ऐं उनजी सिक कोन्हे, का मोहबत कोन्हे, त पोइ जहिड़ो आहे तहिड़ो कोन्हे। पर जेकॾहिं कोन्हे, जेकॾहिं उहा सिक जेकॾहिं तव्हांखे आहे त पोइ अंदरि में आहे। मञा मुंहिंजे रूह जे वञे साजन विसरी। मञा मुंहिंजे रूह जे वञे साजन विसरी, त मर लॻे लूह थर बाबीअ थी मरां। मुंहिंजी थर बाबीअ जीअं इहो पीअंदो आहे आसमान जो पाणी, मन मींहं जो पाणी पीअंदो आहे। पर मरंदो मरी वञे हलियो, पर उहो हीउ ढंढ जो पाणी जेको आहे इहो कोन पीअंदो। इहा हुनजी नेचर आहे, हुनजी फितरत में इहा शामिल आहे। त उहो जेको आहे सो पाणी पीअंदो आहे मींहं जो, हीउ पाणी न पीअंदो। ऐं हिकिड़े दफ़े जेको आहे सो दरिया त मच पियो त ओचितो जेको आहे किरी पियो। किरी पियो त हुनखे इहा ग़लती न हुई त मरी पियो वञा पाणी में जेको आहे ॿुॾी वेंदुसि हलियो। हुनखे इहा ग़लती हुई त पाणी जेको आहे मुंहिंजे पेट में न हलियो वञे। पोइ चुंब खणी भिकुड़ी, पोइ इहो आहे बाबीहो, पोइ देवलाई पखी आहे, ॾिठो कंहिं बि कोन्हे को। पोइ के जेको आहे सो चवनि था जेको आहे सो इहो कोयल जहिड़ो आहे, ऐं के चवनि था इहो पपैयो आहे,
बहरहाल शाइरनि खे त हिकिड़ा अहिड़ा टूल खपनि जंहिं वञा हू पंहिंजो फ़िलसफ़ो पंहिंजी ॻाल्हि जेका आहे उहा दिलि जी ॻाल्हि करे सघनि ऐं माण्हुनि जूं जेके ॻाल्हियूं आहिनि उहे वरी उन्हनि खे जेको आहे पोए सघनि उन्हनि खे। सो ॻाल्हि पे कईसीं त माण्हू जे मन में जेकॾहिं महबूब कोन्हे को त पोइ मोहबत कोन्हे का त पोइ उहो जेको उहा जेका जाइ आहे उहा मसाण आहे। पोइ कबीर साहिब जो सिलसिलो आहे ऐं उहो पिया पढ़ंदासीं उनजो हिकिड़ो हिकिड़ो बैत बि एॾो वॾो आहे जेके उन ते गौर फ़िक्र कजे उन ते त माण्हू जी जेका ज़िंदगी आहे उन में कुझु न कुझु जेको आहे सो वाधारो माण्हू जी ज़िंदगी जा जेके सुवाल आहिनि उनजो कंहिं न कंहिं हिसाब सां को माण्हू खे जवाबु मिली थो वञे। ऐं महिरबानी इहो जेको आहे कबीर जो हिकिड़ो दोहो पढ़ियोसीं इहो इन ते गौर फ़िक्र कजो ऐं पोइ वरी इहो सिलसिलो जारी आहे तव्हांखे वधीक कबीर साहिबु ॿुधाईंदा।